तोहरो ससुरा में रह ना जाला, सोचेलू कि नैहरे में जिंदगी बिताए। आपो न खूब बतियावे नी, कहनी कि तनी संजिया होई घामा कम होई तो चले के त ना चल एकदम घमे में दिमागे जराई ना। ढेर सुकुआरी छौले बाटे, तोहरे के ढेर घाम लागता। चल पगली का हाला कइले बड़ी, अब तो घरे चल। ओइसे बोली ना जी, आप मरद है कि हमरा माथा के दर्द बन गइल बानी, हमरा बुझाइबे ना करेला। से चलो महाराज, अब ना बोलब, चलो घरे चलो। अरे बाप रे बाप, बुझाता कि शरीर में बाई ले चले बा, यस घाम लागल बा कि माथा आउट हो गइल बा हमार। पता चल गइल हे दादा हो दादा, तो कहीं घामे नहीं खेलागत। अरे बेनवा के हर बा हो, बेनवा के हर बा बेनवा तनी बेनवा हो पगली तनी सड़िया के चारा में से हवा खेल रे दादा। अजी आपको का घाम लागेला? काहे हम इंसान ना हई? काहे आऊ जाई चौधरी लेखा जाईनी हमी? हमार शरीर कोनो काता काला के पत्थर से नहीं बनल कि धूप गर्मी जाड़ा बरसात सब सह जाई। हमरो शरीर तोहरे जैसन बा। अरे कुल बतिया तो अपने कहतानी, बात बतिया कह दो तो पुरानिया बन जानी एकदम से। ई पगली काहे तू खिसिया बोले? खिसिया जैसे बनी कि होता ना घाम में बता से लेके आईनी कपार हमर फाटे लागल। अच्छा ये बताओ, तोहरे वो कपार फटता है? हमरो तो उतने दुख तकलीफ होता टे। गर्मी को होता कि हम ही रहबे, गर्मी में कहीं घाम में बता से जाए आवे लायक बा हो, तबीयत खराब हो जाए तो ठीक हो जल्दी। हां तो तू नैहर जाते तो खूंटा गाड़ देत रू, बुझाता कि तारा आवे के मने ना करेला। तो मैंने का करी, शादी बियाह हो गल तो नैहर छोड़ देई? तो नैहर लेखन रह जाला। हमरो भैया न भौजी के नजरे में छोड़ ले बड़न, हमारा जाना था न कि एकदम साफ मेहर मौगा न बड़न। मोय आदमी बियाह करेलन कि मेहरारू आके आई जगह सेवा पानी करी, आ ऊ तो जाके अपना माई बाबू के सेवा करतिया। का करी, इतना जोर से भूख लागल बा न कि जाना था कि यही बेर अपन ही से काट के खाए के पड़ी। चल हाँ तोरा के जरे भौजी ई मोर दे ई कब के आइल बड़ी हो? हमारा जाना तो सूत गइल बड़ी। ए भौजी गोल लागत नी। अरे का हो तू का बाई में पड़ गइल? हाय बेचैनी का गोली खा के ओनिए सइल ह। तारा के गोल लागत त हम बेचैनी के गोली खा के आइल बनी। एगो तो कपार खा के गइबे कइल ह, तब ले ई आ गइल। आ देख बढ़िया भइल ह के तो हनी आ गइल हलु जा, ठीक न? रोज रोज अपने से बनावत रही जा, खात रही जा। एह बेरा न बड़ी जोर से भूख लागल बा, तनी जा जल्दी से खाना लेके आओ। त का नौकरानी है का तोहार? तोरी भैया का तो हई है, तोहरो हो गइनी। तन के खाना लिया के दे देबो त मैं नौकरानी होन जीबू। ई सोचल ह कि घाम में बता से मैं आईनी ह त हां आराम कर दड़ी, त तनी आराम करे देई त या के कपार खाए लगल। हम का जानत हई कब के आइल बाड़ू आ कब के नहीं खुआइल। काम धंधा होइए नहीं के, खाली घर में आके चिल्लाए के भाभी खाना दे द, गोड़ में हाथ टूट गइल बावे। ये मरते भौजी इतना तो भैयो ना बोलेलन हो। त भैया ना बोले ना तो वही का ना फायदा उठावत ड़ कि भैया तो कुछ बोलते नहीं खे, तो घरे बैठल रह, दिन रात सुतल रह। माने जे कमा के खियावता उ कुछ बोलते नहीं खे, आ तू अताना बोलतड़ू जिसे जनाता ना कि तू ही कमा के हमके खियावेलू। ना है तोहर दादा खा देता ना, आखिर हमरे मरता ना तो कमा के खियावत वे, उ खियावत चाहे हम खियाई, बतिया कहीं न भइल। उ कमा के लियावत ना तो हम बना के खियावत नी। बजबू तो हमारा से जाना तू ना। देख काम धंधा कर, ठीक बा? घरे सुतला बैठला से काम ना चली, पहले बोल दिहनी। ठीक लागे चाहे खराब लागे, जना त तारा के न नजर में कोनो सिखा पढ़ा देले बड़ी स, तबे हेतर बतियाओ तड़ू, पहले तो हेतर ना बतियावत रहू। हां तार माई जी हमरा के सिखा देलिया, सब बात कम बतियाव न ती उरेब से निकल जी तो फिर कहब हमर भौजी हमरा के देख के जरतिया। त कह द जौची कहेगा तौची कह द, बचले का बा हो? कह द एगो बनैला खाइला खातिन गिर गइल बा ना, ओ त न खातिन गोड़ हाथ टूट गइल बा, इनकर नौकरानी हमरा के लेके आइल बा ना लोग। 6 महीने से बनावते खत न बनी जा। अब वो ऐसा में हर मऊ घोगल बना कि मेहरारू के नजर में छोड़ देले बड़न। देख 6 महीना बनैला खइला त हमरा खातिन का बनैला खइला खइला ह, तनी कम है ठनो 1 मिनट में झाड़ दे। जना त खाना ना दे, चलो यही बेरा अपन ही से काट के खाएगे। हम बस अपना मरद से मजबूर बनी कि तोहरा खाना में जोहर मिला के देती कि एक बार काम तमाम हो जाई। तो बाप रे बाप, कहत ये खाना में जोहर मिला के दे दे, एकरा से तो हम खाने ना मांगम, एकरा से बढ़िया बा कि अपन ही से काट के खा ले, बचा रही जीव न तो बहुते मिली घी। ठीक बा भौजी, हम काट के खा लेम, तू मत द। अय अब सुतल रह भैया के जगा दिहला तो तोर करेजा निकाल ले।
हो सुतल बड़ू सुत सुत तोहरो के ना एबारा सबक सिखा देम कि देवर से लगला में कतना फायदा बा। का करी रुक जा तोरा की चाहिए ओ जी होता ना हम खीस बोरे ला तनी मनी सुतल देखी नि मरद न अजी का हो काहे छुट्टी काटत हई छुट्टी हां पगला वगला नहीं खुन गइले देवता देखी हां बंटी बबली मार काल बेकार है तो नशा हो गइल बा। बाप रे ओतना तेज न कोटनी हमी अरे मच्छर काटले हो मच्छर काटत दावे खूने स्वादिष्ट हो यही से काट देले हो। अच्छा ठीक बा सूती कौन से ना सुतेली तोर की सा नींद लागल रहा आइया ओही में जगा देलस। देखी ढंग से सूती सूते दी हमरा के ठीक ना ए हम जब सुती ना तो ढंग से सुती ना बेढंगा ना सुती ना। ए भाई सूत गुलो न का ई का जानतो न अब की बारी न भौजी के ना इने पारी भौजा के काटो की बारी न भौजा के काटो ई भाई का पर के मर गला ले तो मरते कहीं का हां इतना जोर के छुट्टी काटेला हो बुझा तक सास परा ने के निकल जी बहरी। ए होश में बानी जागल बानी कि सुतल बानी आ दादा हम अभी कोई होशे में बाड़ी होश नहीं की देखत वही हमारे हाथ लाल हो गइल हई मच्छर कटले होई ससुरा मच्छर के काटे बाकी इतना करे काटी हो बड़ा करी तो मतलब सुई लेखा चुभाई तब बदला ले तनी हमरा से आय माने चोटी काट के जीत तनी आप पागल कहीं का शांति से सूत तो हम काहे के परेशान करी आप हमरा के परेशान करत रही हम तोरा के परेशान कोई नहीं। हां ढंग से सूती अब दिमाग मत जराई हे भगवान एकदम में बड़ा पगला हो गला बिल बिया काई नींद आवेला ना कोई जगह ला तम अपने बाप महतारी के ना होनी ठीक बात है अब तो मर दे हैं सुता समय हमरा के केहू जगावे ला तो बड़ा हमरा क्रोधे बोलेला समझ गेलू ना अगर औजार पाछे रही तब चाप के मुंह देना ठीक बा नींद आवता सूती अब हमरा के मत छू अब न जगाए पहले बोल देनी न तीय बेरी हम कुछ जौने पाए हाथे में आई चला के मार दे मुंह फूट जी ठीक हटी करे माने तोरे हेता ना पावर बाकी चला के मार देबी तू नींद में हम कोई के ना होनी कतना आली बताई अच्छा ई बात बा अब इतना ना तो जोश दिखावे लगा कि होशे खो द हम बेहोश हो गनी ना तब बुझ कि का होई नामो निशान अरे चुप जितना फौके नहीं उतना कर दे तब ना इतना हां मन करला बहुत दबा तुरंत दबा के खत्म कर दे चुपचाप रहनी मरद बान त मरद लेखा रहे द ठीक ना हमरा लेखा बा ना तो पूछतो बा दूसर तो बियाहो ना करी पूछबो ना करी मर जेब त तहारा लेखा ढेर जनी लाइन में हां मंगे फार के बैठल बाड़ी तू आई बात हमरा से बियाह करबो अब काटे भइल बड़ छछलोर तू है ढेर जनी मरद नहीं कम मिलत ये तेरे उतर घूमे लगत जा अरे चला हट सुता सुतते ना बाड़ी की झगड़ा लगाई छोड़े करता कहि द त फेके खातिर त बाप रे बाप सूत गुलो न का माता जना तक सुतिए गुलन जा बाजा जा खूब बाजा जा अपनी में हमारा के तो मौजी ना आवता इना पारी नो फौजी की इतना कड़ी छुट्टी काटा तो इनो सही में ना लात का देवता बात से ना मानी मन तो ये करता ना चला के मार दे पूरा माथा टूट जावा बहिनी हड्डी हिल कुछ का मरता इधर मार पे हाथ उठेबी अच्छा एक तो चोरी ऊपर से सीना जोरी चुटी काटा तो अपने भाई में हो जाता तारे के हम चुटी काटी जना तक स्वर्ग से उतर के आइल बड़ू का कि तारे के देखल है ना कि चुटी हम काटम तो नहीं मानी सुत दिन तो पता ना कौन बाई में पड़ जाता ना मत घुसर दे मुहा में बहिनी लाज नहीं खेला गो तो बोतल तान तई तो काहे परेशान करता ना सुत तनी तो मार दे मल बत्ती से झर जी तुरंत जानते हो तो कैसे तो कहल जाला कि ना खेलम ना खेले दे खेलिए बिगाड़ा बुहे हाल भइल बा ना सुतम ना सुते दे सुत रे सुत पसर के हम जातनी दिमाग खराब कर चपला बा हमर काम कतना बढ़िया नींद लागल रहे मरद ना एकदम से ना हमरा के
अब लेख निकाल बा कि बैठ के टुकुर टुकुर देखा बा भैया ये भैया का करी हो जुकिया बैठ के अब आओ देख लो हे जैसे बाज के हार गेलो तब हो जुकिया बोला तो बाज खातिर कहीं का हमरे के दोषी ठहराव तरली का भइल हाय क्या हाय चुप रहो क्या चुप रहो ये भैया चुप रहो चुप रहो मर्दी तन निकल बस मेरा में झगड़ा लगा तोरा साथ कहीं के ए। छुकुटी काट के चौकी के नीचे लुका हाय करे हाय यही ऐसा आदमी हवा ना कि एक खटिया का मर्द मेरा दो खटिया करवा दी हां हाय यार आई भौजी चप दई मुड़िया कि छछरा के मरिए जाए कही हाली हैं जैसा ना तू बड़ा वैसे तोर भयो भइल बावे अपन मेहरारू के नहीं सिखावत का सिखाई रे ऐसे चुटी काटबा तू खाना में कहत है कि जहर डाल के दे दे मर जीवनती के बेटा अरे जहर देबी तू बाव तो वाह काउची हो मजाक करमी मजाक तोर कर। बाप भाई हसन अब वही तरह हम उहे कमाओ कदम तो कैसा लागी बाख कतना कतना हम खइला पियला पे इनका ध्यान देनी हमको वाह रे भाई वाह मेहरारू के त्रिया चरित्र कब बदल जाई केहू नहीं के जानत आज न हम देखनी भौजी वो अपना आँख से देखनी जान ना भैया ओने खाना मांगे ना तो कहता ना कि जाके काट के खा ला भौजाई का ना काम के हो ना, कि हम देवर कौन- काट के खाई हम कौन- मर्द तू साथ में हर मौका बड़ा हो हम कहनी कि अरे चलो ऐसे काट कहत के रही कि देतनी। काट के खा लो तू कौन दिन रात खाती बाड़ी शादी बियाह काहे खाती कोई नहीं देखी सास सास बताओ अपना मर्द के क्रिया खा के कहलू कि ना कहलू कहता ना ये हम कमा के तक खियावत नहीं ये तना तक कह देली इनकर क्रिया इनके ऐसे ना कहनी हमार क्रिया हमको मुएबू झूठ बोलबू अपन माई के क्रिया खाता तो हर क्रिया अपन माई के खा हम के कहे के मुएबू ना दादा ना को तो हमर देवर बना दुलारुआ हम सब के गांव टोला में कही ना कि क्रिया खा के हमको मुआई करे हे भगवान हम हो गनी परेशान ए भैया तू कमा तड़ तो तू हमारा के बोलबे ना करल खाई ना पी ना पैसा उड़ाई ना तो आ ई ऐसे बोलत ना जैसे जना तक हमार माई हड़ी सुनी ना हम ओतनो तक कहनी है कि देखी आप काम धंधा मत करी पढ़ाई लिखाई पर ध्यान दी नौकरी चाकरी लागी आ खइला पियला पर ध्यान दे आ दिन रात गोड़ हाथ में तेल लगावे नी आ कपड़ा लत्ता कुल फिचिन आ कैसे ही वाह रे भौजी वाह वाह कब नीचे रहतलू कब ऊपर से रहतलू केहू नहीं खे जानत ना भैया एकदम साफ झूठ बोलते रहे हमार तहार क्रिया अपन क्रिया अपन मुअल माई के क्रिया हम झूठ ना बोली ना साला हम के कर बात मानी रे तोर बात मानी के अपन मेहरारू के बात मानी अपन मेहरारू के मनबा हम जानत नहीं देखी अब हतना कइला के बावजूद ऐसे ही निमखारा में लेखा बात बतियाई त हम कर धरे के मन करी ना ना तोरा में जरूर काला छाला बाटे हम तोरा बारे में जानत तनी कबो कबो हमरा के झहुआ के बोलेली ए जीते आप तो मरद हई त आप के ना बोलब माली प्यार आपे से करब डांटब बोलब आपे के अब दूसरा के ना बोलब हां लगली चिकनावे तेल लगावे लगली आज के बाद हमारा भाई के अगर उल्टा सीधा बोललू तो सोच लग तो के तलाक दे के आ तारा नैहर पहुंचा दे आ दूसर बियाह कर रहल जाई हां रहे के बाद घर में तो कायदे से रह ठीक बा खाना बनावे के पड़ी आ काढ़ के लिया के देवे के पड़ी तबे ना हमें खाइल जाई उसो कहीं का कैसे लहरा उतरल हव तोहर कमाई खातिर कुछ कहब हम बर्दाश्त करब हैं? इस बरेबू ना त मारम दूल्हा मेरा तुरंते ए मार के देखत बोले भैया के मार त अइला हम फौके खातिर ना बात बतियावे खातिर ना रहत ना तो के लाल कर देती मारते मारत ई समझ मर्द, ल तू ना तू ऐसन बाड़ू ना कि कौनो हद तक जा सकेलू तू कह देबू ना कि दूसरो कुछ कैला सा बेशरम बेहाया कहीं का देख ल तोहरा के कहियो ना मुआ के देहनी त कहे के का कहत रहली अरे हमारा के तू काम हुआबू तारा के हम खुद भैया से कह के अच्छी के मार मार दे तू देख बरबावा लिया त इतना पावर भइल बता बोलाई अइला हवा झगड़ा भिड़वावे खातिर हमनी में हैं हम भुला जब के हमर देवर हउआ हाँ तो हम भुला दिन के हमर भौजाई हड़ू अबे जरूरत है का मार दे और आओ ना अब हाँ कहत रही न बबुआ जी चलिए अब आपकी पसंद का खाना बनाओ तनी जौन कहब तौने बनाई आपके अपनी हाथे खियाई वाह अरे भैया वाह वाह अच्छा आप कब एकर तिरिया चरित्र कैसे बदल जाता केहू नहीं खे जानत अबे कहत रहे ना कि हम भुला देम कि तार देवर हई अरे ई रंग बदले भी अरे जब देखो तब तो ऐसा मन कर जैसा रंग बदलली देखत नहीं खा बुझाता कि आंसू टपक जाइए एकरा आँख में से मन तो करता हाजी करा के दाह दले बिया घर में मन हम सुनत रही कि तू का करत रही चप देंगे बहिने चप देबी कहत ए रही बाबू रे चली ए भैया सुन ना
एगो पकड़वा तू धरेगो हम धक दुनु पकड़वा ना ना दादा हम ना धर्म कोनो ठीक नहीं कि थाना पर चल जाई उ तो जेबे कर ई ना एकर नाम ना फुलमतिया तू झुठिया के रखल बड़ एकर नाम तू नागिन रख द कब डस देतिया ई कोई नहीं खिजानत आ तुरंत बिखियो खींचे लागतिया देखो तो फोन करके बैठल बिया आ तू जे उठ सकब ना ते हमरा के डस दी चल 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 एकरा मुंह का लागे के बारे मुहे तो नहीं खेलागे के लेकिन अब ना हम जान गेल बानी ई जे तरह पेश है ना हम ओ तरह पेश आइम हो फुल छूट बा जैसे मन करी ओइसे लाइन पे लिया तो लिया दी आ दादा 2 दिन में 2 पैना मार तुरंत सोच हो जी हां ठीक बा चल जान मती को बेटा या गइल ह त तू बच गइल ह तोह के कहियो जान से मारी उतना हमर दिमाग जरल बा तू का सोचत रह कि तू कुछ बोल देबा हम बर्दाश्त कर लेब हम ओइसन मेहरारू ना हई हमके कोई एगो बोले त हम 4 गो बोली ना तू खाली देखत जा कि का होतावे।